क्या बताऊं पुत्र गणेश, तुम्हारा क्या प्रश्न है? अरे यार, तोर खोपड़ी कहाँ हे? कइसे नइ लगाए हस? तोर खोपड़ी कहाँ हे? कइसे नइ लगाए हस? हाँ, तैं अपन खोपड़ी लगाए भुला गे हस जी। तैं भुला गे हस जी, जा लगा के आबे जा। तैं भुला गे हस जी, जा लगा के आबे जा। हाँ, हेलो, हेलो, टेक्निकल खराबी के कारण थोड़ा देर के लिए झांकी बंद किया जाता है। चल पर्दा खींच जी, जल्दी खींच। चलो, वन, टू, थ्री, स्टार्ट। पिताश्री, पिताश्री, अपनी आंखें खोलिए पिताश्री। क्या बात है पुत्र? पिताश्री, गणेश कहता है कि वो सबसे ज्यादा शक्तिशाली और बुद्धिमान है। अच्छा। हाँ पिताश्री, और कार्तिक कहता है कि वो सबसे ज्यादा शक्तिशाली और बुद्धिमान है। पिताश्री, आप ही बताइए, हम दोनों में से ज्यादा शक्तिशाली और बुद्धिमान कौन है? इस धरती के तीन चक्कर पूरा करके जो सबसे पहले यहाँ वापस आएगा, वही सबसे ज्यादा शक्तिशाली और बुद्धिमान होगा। जी पिताश्री, ये मैं चला धरती के तीन चक्कर पूरा करने। ओकर बाद तैं मयूर में बइठ के चल देबे समझ। आगे बोलो चलो। पुत्र गणेश, क्या सोच रहे हो? तुम धरती के तीन चक्कर पूरा नहीं करोगे? करूंगा पिताश्री, जरूर करूंगा। हाँ, अइसने बोल के तैं अपन माता पिता के तीन चक्कर पूरा कर ले समझ। चल जी, अब आगे बोल। प्रणाम पिताश्री। अरे गणेश, ये तुमने क्या किया? तुमने तो हमारे ही तीन चक्कर पूरा कर लिए। हाँ पिताश्री, आप दोनों में ही पूरी धरती समाई है, इसलिए मैंने आप दोनों के तीन चक्कर पूरा कर लिए। बहुत बढ़िया रिंकू, अइसनेच रोल करना हे वो दिन, तहन देखबे पब्लिक कइसे ताली बजाही तेन ला। सर, अब ए साल बिहाव वाला नइ करन। काबर जी? बिहाव वाला करबे त टिकावन में पइसा आथे कहत रहेंव सर। पइसा लाने बर कुछु दूसरा कर लेबो ना, कइसे गुरुजी? अरे यार, त हमर झांकी ह डायरेक्ट चालू थोड़े होही, शुरू में तो वंदना गाए लागही भई। त वंदना के तो रिहर्सल नइ करे हन सर। हव यार, सही केहे, रिहर्सल तो करे लागही ओकरो। होगे गुरुजी, पूरा रिहर्सल? लगभग लगभग होगे। का वंदना बस के रिहर्सल करना हे अब। त मैं खड़ा हंव सर, वंदना के रिहर्सल करे बर। कइसे? तोरेच वंदना ल तिहीच करबे? हव, ते तो शंकर भगवान बने हस ना, अउ शंकरे भगवान के वंदना होना हे। देख, एक काम करथन, तोला तो बइलाच बस बनना हे, ओकर पहिली तेहा वंदना में तैयार होके निकल जाबे। मोला सूट नइ करे गुरुजी। अरे यार, काय सूट नइ करही? तुमन नाचा में जे वंदना लगाथो ना, उही वंदना लगा देबे। ले ठीक हे, बन जाही, नइ लगे। तो फिर ठीक हे, चलो, आज के रिहर्सल ला यहीं में समाप्त करथन। काली ना कार्यक्रम के समय जल्दी आ जाहू, मेकअप करे बर बहुत टाइम लगथे। काली होही सर झांकी ह? हव, आखिरी के दिन दिखाबो कहत रहेन, त गांव वाला मन काली दिखाय ल कहत हे। सब्बो झन जल्दी आहू भई, कहीं इती उती मत जाहू। अउ सबो झन ला खाना वाना घलो खा के आना हे, बाद में खाए बर नइ जाना हे। बैसाखू, रिंकू कहाँ हे रे? नइ दिखत हे। पता नहीं सर, आज तो दिन भर दिखिस भी नइ हे। तुमन ला पता हे जी, कहाँ हे रिंकू ह? नइ जानन सर, ओकर घर गे रहेन त ओ नइ रहिस हे। एक ठन समस्या आ गे हे गुरुजी। कइसे? का होगे जी? ओ रिंकू ह गणेश देखे बर अपन ममा गांव चल दे हे बियाह, अउ अभी तक आए नइ हे। त अब तो कार्यक्रम चालू होने वाला हे यार, कइसे करबो? अब आपे देखो गुरुजी, ओकर दादी ल पूछेंव त ओमन आज नइ आए कथे। लापरवाही के घलो हद होथे यार, जब काली बताए हन आज झांकी होही करके, तो बताना चाहिए ना भाई, मैं नइ रहंव करके। एक काम करथन, बैसाखू, ते गणेश बनहूं कहत रहेस ना, ते गणेश बन जा बेटा। हाँ सर। बबलू, अउ ते कार्तिक बन जाबे। डायलॉग ला तो सुनेच हस ना? सर, मैं चश्मा ल निकालथों त मोला दिखे नहीं। ठीबू, ते कार्तिक बन जाबे। जाओ, वइसने मेकअप करो, जाओ। हाँ सर। जा ना जी, तहूँ साड़ी वाड़ी पहन, तोर रोल तो सुरुच में हे ना, वंदना में। हैं? साड़ी पहने लागही गुरुजी? अरे यार, त लड़की ह वंदना करही तब तो अच्छा लागही जी। जा, जा, चल, जल्दी साड़ी पहन जा। सर, गणेश के डायलॉग ला एक कन बता ना, मोला भुलाए भुलाए कस लागत हे। अरे अभी वो बताए के टाइम नइ हे यार, ओती कार्यक्रम चालू होने वाला हे। त मैं कइसे करहूँ सर? देख यार, ते गणेश के खोपड़ा तो लगाए रहे, त पर्दा के पाछू डहर ले मैं जइसने बोलहूँ वइसने बोल देबे। हाँ सर। चलो चलो, जल्दी रेडी हो, चलो। देखत हो ओती पब्लिक कइसे चिल्लात हे। हाँ सर, सर। ले चल जी, तहूँ जल्दी रेडी हो जा। हेलो, हेलो, बोलो गणेश भगवान की जय। हाँ, हेलो, हेलो। हाँ, आज का हमारा झांकी है गणेश प्रसंग। तो लीजिए, जोरदार ताली से स्वागत कीजिए। तो प्रस्तुत करते हैं हमारे कार्यक्रम की पहली प्रस्तुति, शिव जी की वंदना। धोआ धोआ चाउर तुझको चढ़ाऊं, धोआ धोआ चाउर तुझको चढ़ाऊं। जोड़ के मैं तुझको मनाऊं, आरती सजा के तेरी आरती उतारूं, आरती सजा के तेरी आरती उतारूं। तो लीजिए भाइयों और बहनों, इस ताबड़तोड़ वंदना के पश्चात हमारे कार्यक्रम की पहली झांकी, गणेश प्रसंग। ठीबू, अपन डायलॉग बोल। पिताश्री, पिताश्री, प्रणाम। अपनी आंखें खोलिए पिताश्री। पिताश्री, गणेश कहता है कि वो ज्यादा शक्तिशाली है, मैं कहता हूँ मैं शक्तिशाली हूँ। आप बताइए, दोनों में शक्तिशाली कौन है? बैसाखू, तैं बोल। हाँ पिताश्री, बताइए। हाँ पिताश्री, बताइए। क्या बताऊं पुत्र गणेश, तुम्हारा क्या प्रश्न है? अरे यार, तोर खोपड़ी कहाँ हे? कइसे नइ लगाए हस? तोर खोपड़ी कहाँ हे? कइसे नइ लगाए हस? हाँ, तैं अपन खोपड़ी लगाए भुला गे हस जी। तैं भुला गे हस जी, जा लगा के आबे जा। तैं भुला गे हस जी, जा लगा के आबे जा। हाँ, हेलो, हेलो, टेक्निकल खराबी के कारण थोड़ा देर के लिए झांकी बंद किया जाता है। चल पर्दा खींच जी, जल्दी खींच। हाँ ठीक है, चल पर्दा खोल। ले चलो जी, अपन डायलॉग बोलो। पिताश्री, पिताश्री, गणेश कहता है कि वो शक्तिशाली है, मैं कहता हूँ मैं शक्तिशाली हूँ। आप ही बताइए पिताश्री, दोनों में ज्यादा शक्तिशाली कौन है? हाँ पिताश्री, दोनों में ज्यादा शक्तिशाली कौन है? जो इस धरती का तीन चक्कर पूरा करके सबसे पहले यहाँ वापस आएगा, वही सबसे ज्यादा शक्तिशाली और बुद्धिमान होगा। ठीक है पिताश्री, मैं चला धरती का तीन चक्कर पूरा करने। पुत्र गणेश, तुम क्या सोच रहे हो? क्या तुम धरती का तीन चक्कर पूरा नहीं करोगे? करूंगा पिताश्री, अवश्य करूंगा। और इस प्रकार से बाल गणेश अपने माता पिता का ही तीन चक्कर पूरा कर लेता है। मैंने तीन चक्कर पूरा कर लिए पिताश्री। पुत्र, तुमने तो हमारे ही तीन चक्कर पूरा कर लिए। हाँ पिताश्री, आप दोनों में ही पूरी पृथ्वी समाई है, इसलिए मैंने आप दोनों के तीन चक्कर पूरा कर लिए। पुत्र, तुम्हारी बुद्धि के कारण ही आज के बाद तुम्हारी सबसे पहले पूजा होगी। बोलो गणेश भगवान की जय। परदेसी नैना जुल्म होगे का दिल के बन मा, दिल के बन मा मैं तोला बैठाए हवं मन दिल।